बाबू। हाँ विप्र बाबा। की नाम छे बाबू तोहर? ए हो बाबा, हमरे नाम लागैये रंजीत बालक, हमरे पिता के नाम लागैये हरिया सेवक। रंजीत? हाँ। तोहर नाम रंजीत बालक छिया? हाँ बाबा। तोहर माय बाप कहाँ छा बाबू? बाबा हो। हाँ। माय बाप गेलैये सुजागन बाजार। आहा, कथी लए गेला बाबू? बाबा, सुप्ती मनी बेचे के लिए गेलैये। सुप्ती मौनी बेचेला? ताकि आगा में छठ पर्व ये, ओकर कुछ सामान खरीद लेते कोलिया डगरा बेच के। बाबू रंजीत। हाँ। हे हो बाबू रंजीत। हाँ यो बाबा। जा तू अपना माय बाप के बोला के लाबा बाबू। पहने बाबा बैठियो अपने। की बात छे बाबू? है सुनो ना। ए हो बाबू रंजीत। हाँ बाबा। जा तू सुजागन बाजार, तू अपना माय बाप के बोला के लाबा। से कौन गप भेलै बाबा? तोहर कुछो चोरा के नहीं ने लाभ लियो? नहीं बाबू। तो? हे हो बाबू रंजीत। हाँ। 7 दिन 7 रात हमरा रास्ते में बीत गेलिया और आठमा उपास तोरा द्वार पर आयल छु बाबू। हे हो बाबू, जा तू माय बाप के बोला के लाबा सुजागन बाजार से। ए हो बाबा। हाँ। से तू जे भोजन करबो, हमरा धर्म के गहबर में काट के मंजूषा पर राखलिए। बाबू अपना जे चीज भोजन करबै, हमरा ऑर्डर करियो, हम लाइव के दै छी। बाबू रंजीत। हाँ। आय गुरु महाराज के तोरा हाथ से भोजन नहीं लिखैया बाबू। हमरा आंख में कोर फूट गेलैये। नहीं नहीं बाबू। तो? आय गुरु महाराज के तोरा माय बाप के हाथ से भोजन लिखैया बाबू। जा तू सुजागन बाजार, तू अपना माय बाप के बोला के लाबो बाबू। बाबा हो। हाँ। ई जे देखै छ कैमला रहल एक एक हाथ पर, जौ यदि एमे से एको गो कैम हमर चोरी जेतै, एहि लए कहैये माय के जीव गाय सन के, बाप के जीव कसाई सन के। आ यदि एतऽ से देख लेतै ने हमरा मलकल जाय, तऽ बड मान मारतै। बाबू रंजीत। हाँ। तोरा द्वार के हम रखवारी करबे, अगर एको गो कैम चोरी भए जेतै तऽ हम जोड़ा लगा के देबे बाबू। कोन ठीक छै बाबा, जब हम जेबै सुजागंज बाजार, अपने भागि जेबै तब? बाबू रंजीत। हाँ। ए हो बाबू, जब तक तू सुजा गन बाजार से नहीं एबा, तोहर दुआर हम नहीं छोड़बा। अच्छा, ठीके छै बाबा, एते जिद करै छियै तऽ जाइ छियै आ लेकिन भागियो ने। नहीं बाबू, नहीं भागबो। जा तू माय बाप के बोला के लाबो। अच्छा, ठीके छै बाबा। हो दौड़ा ले हो। ए हो दुलरुआ। ए हो दौड़ा ले हो। ए हो दौड़ा ले। ने। ये हो चलल हो। ओ सबा बाबा। हे ये समसी के बाबू साहब। हे ये बाल बाबा ही। सब सुनो श्रोता बंधु, एक धाप धपलिए, दोसर धाप धपलिए, तेसर धाप में जुम गेलखिए। हे यौ, सुजागंज के सीमान पर एनाहि से छुपि के बसिया बजबै छियै, हमर बात सुनतै तऽ दौड़ले एतै। हे हो बसिया हो बजाइबै। हे बजाइबै सुजा। ए हो सी सीमा। स्वामी। हाँ हरिणिया। अब नीचे कीजिए स्वामी। हाँ। हे हे स्वामी। हाँ हरिणिया। लागई कोई बेटा के मारल कई स्वामी। हे हे, कुछ से कुछ नहीं बाजा, बुझलो ने? स्वामी। हाँ। लागई कोई बेटा के मारल कई बेटा बसिया बजैने स्वामी आबई। हे हे हरिणिया, तो एक बात कहै छै हरिणिया, एहि संसार में मैं के पूत गै के पूत ने किए, बुझलो ने? हाँ। सुनो बेटा बसिया बजैने आबि रहली छै स्वामी। स्वामी। हाँ। हमरे बेटा छियै स्वामी। हे हे हरिणिया, तोरा बार बार कहै छै हरिणिया कि अपन बेटा नहि छै। संसार में बहुत एहन आदमी है कि बसिया स्वामी। बजाबै है। दोसर के बेटा रहतियै स्वामी, उधार बिधार के गीत गैतियै। तोरा कहै छै हरिणिया, तू मान जा। स्वामी। हाँ। लागैये स्वामी। हाँ। बेटा दरबर मारने आबि रहल छै स्वामी। तोरा कहै छै तू बार बार, तोरा बात के मान जा। नहीं स्वामी। ए, तोरा कहै छै, तू बात ही केना बुझै छौ हरिणिया? स्वामी। हाँ। आग के लहर स्वामी जी। हाँ। पैन से बुझा जाइए कोई के लहर सामी ये संसार में नहीं बुझाबई। तू बात के नहीं मान हरिणिया। सामी हमरे बेटा आबि रहल छै सामी किंतु हे हे तोरा बार बार समझाबै छै हरिणिया, किंतु बात के नहीं मानै छहो। सामी हाँ आगिया लहरिया है स्वामी जी पानिया है बुझाइए है जाइए। पानी से है बुझाबैये स्वामी जी। गोपिया हैला हरिया ते जलो बजा हरियाण स्वामी जी पोखिया लहरिया के नबू भैतै तोरा। बेटा स्वामी जी आज केरा होई मीना हे आबैये आज आई के होई मीना हे स्वामी जी आबै बेटा आज आई के अरे कतऽ लिए रे सार रहे रे? ए छोड़ा रे, लाठी कहाँ चले? अरे अरे हे एने यहाँ चला रे एते। अरे कतऽ लिए? ए मोर है रे बा है रे कोन छी रे? अरे कतऽ लिए रे? एतै। की जरूरी रहो तोरा? की कहब बाबू, एकर बाप जहिया से जन्मल तहिया से मुड़ने नहि करेलकै यौ। अरे तू की बोलै छी रे? जहिया से तोहर बाबू जन्मल मुड़न करेल यौ। आब एकर गप सुनहै बुझो दिहा के केना बोलै छै। रे की रहिए रे सार रे? तोहर बाबू जहिया से जन्मल मुड़न करेल यौ। के की भेलै से? अपना दुआर पर एलै यौ। के रे? आ के ले? उ तोहर ककार यौ। कौन? ओकरा भर दे सिनुरे लगायल रहो आ गान में लगरी रहो। अरे आ मुंह फुलल रहो। अच्छा आ की कहै छै एते मोट के हैया की न रहो। अरे तो ओकरा बैसै लए कहने रहे? कहलियै एते बैठ मुंह फुलला। हे सार हे रे की कहली मुँह फुल्ला रे? कहलियै बाबू एते बैठो। कहली रहे ने? आओ। कखनी एले रे? 10 बजे राति एलै। की कहलको तोरा? अब श्री श्री ठाकुर जी के दरबार में महेश बाबू महान धारी बाबू हेलो शानदार एक हेलो शानदार 51 रुपया से महेश बाबू दान भेजल के लिए दीपेश बाबू नाल मास्टर जी ऐसी महान दानियों को हमारे पार्टी की ओर से लाख लाख धन्यवाद। जय हो दानी बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। स्वामी हाँ हरिणिया एह लागै छो अपना द्वार पर कोई मुनि महात्मा एलैया कहै छै घर में नगरी रहे ओकरा। अरे तू की सकौली बाबा का? हे हे हरनिया। हाँ। हे हे लागैया वह गुरु महाराज छै जेकरा हम दिन राति सिमरै छियै। ए। हाँ। जॉब दे के चलो, भाग जेतो। की कहलको? जल्दी से ना बोला के लाबै ले? हाँ। ठीके छै, चले। चलो। स्वामी। हाँ हरनिया। लाल मास्टर जी, जल्दी चलो, भूखल बाबा कखन कहाँ से बैठलिए। ठीक छै, चलियो हरनिया। नहीं तो अपना दरवाजा से भाग जेतो स्वामीनाथ। ठीक छै, जल्दी से ना, जल्दी से ना डाला दौरा बांधियो, चलियो। कि छोरा वही ना एलै स्वामी। नहीं लागैया ई छोरा खबर लए के अइलै, जरूर कोई हेतै। आज दीना जइबै हे स्वामी, अपन होइबा बना हे स्वामी जी। आज जइबै हे अपन होइबा बन में हे स्वामी। चलिए गे जलकै नहारी जी। जय हो मास्टर दिनेश बाबू। अपना हो भा बनमा हो बाबू का, अपना हो भा बनमा हो भैया जी। दैया हारिया हो पटाना हो ना रे। के जे गेलै हे बाबू सब अपना हे बाना झूमल झूमी गेलियै अपनो हे बन में रे बाबू सब। बाजू छियै हरिनिया, पटना हे दरिया दुलरिया, पटना हे दरिया के दुलरी। झूम के हो पटना हो ना। ए, प्रणाम बाबा। प्रणाम बाबा महाराज। खुश रह। महाराज। हाँ। बहुत दिन के बाद एक गरीब के दरवाजा लिए अपने बाबा। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। 7 दिन 7 रात रस्ते में बीत के लिए। हाँ हाँ अठमा उपास तोरा दुआर पर हम आयल छु। महाराज, अपने देखे में लागे छै ज्योतिष के पंडित रहे बाबा। अपने भटक के तो हमारा दरवाजा पर नहीं चले लिए बाबा। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। आब लागे चाहिए गुरु महाराज तोरा दुआर पर नहीं बचता, अब प्राण तेज देता। महाराज, अपने अगर भोजन करबै तऽ हरिदास के आदेश करियो, अपने के शरण में हाजिर छै गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। तू भोजन करा दबो। गुरुदेव, अपने घरे हरिदास के दरवाजा एलिए ये तै पटना नगर में बारहो बरन बसैये। अपने जे कुछ भोजन करबै महाराज, अपने जते भोजन करबै ओते अपने के भोजन करा देबै। हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। तू पीछा न हम हटबो। महाराज, हरिदास अपने के शरण में हाजिर छे गुरुदेव। आज तक हरिदास जी अपना मुख से आवाज